जय जोहार संगवारी हो, आप सब्बो झन ला बिहनिया के राम राम। देख सकत संगवारी हो, मैं कहाँ जात ले दे, तरिया म दे, खेत जात हँव अभी संगवारी हो, खंती खने बर। अब थोड़ा टिपरा पार मन फुट फुट गिरिस खेत मन के, तेला गाड़ा बइला म धर के गे हे बाबू ह, अउ गाड़ा बइला म खंती खने तेला इहे माटी जोर के अंती फेंकबो पार मन म। तो देख सकत संगवारी हमर नजारा। संगवारी हो देख सकत हे दे, कतका से चलत पानी हे दे। हमर गाँव म पानी वानी कमी संगवारी हो, तभो ले तरिया म खाली चलत, कोई नहीं भरत हे दे। ऐती बोर्ड वोर्ड लगे हे तिलात के। तो संगवारी हो चलथन, टाइम नहीं कराना बन खेत। अउ देख सकत हे पूरा पानी पूरा बहत हे। उगत हे, उगे नहीं हे दे, थोड़ा हल्का हल्का दिखत हे। अउ ये ऐसे टाइप के हमर गाँव के खेत खार कोती हे। अभी रेंगत जात हँव मैं। फिर चलथन अपन खेत में, चल के आप मन ला मिलथन। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो संगवारी हो, हम थोड़ा अउ पहुँचने वाला हन, हमर बइला दिखत हे, बइला गाड़ी हे। तो चलथन अब फटाक से, अउ मोर टाइम हो गे संगवारी हो, बाबू मन बने टाइम के आ गे हे। अब मैं तो आराम से आत रेंगत रेंगत, तो चलथन फटाक से। ये हरे हमर खेत संगवारी हो दे, मन जोरत हे ते, महूँ जोरथन जल्दी जल्दी, ओकर बाद घर चलबो। तो संगवारी हो देख सकत हमन फाइनली काम वाम ला करके दे घर जाथन, अउ दाई अउ बाबू ह दे, बहुत ज़्यादा काम करत संगवारी हो, एकर नाम से तो हम जल्दी कन जाथन। तो संगवारी हो फाइनली मैं पहुँच गया हूँ घर दे। अब देख सकत अभी हमर घर लग आहे दे बेंदरा नाचे वाला। अभी तो बैठे हे बेंदरा, नाचत वाचत नहीं हे दे। अभी खा पी के नाचही संगवारी हो। तो बने रहो ब्लॉग में, देखा वीडियो ला पूरा तक। ए कर पूछी डाल ला छेद दे कर। भूख मरत होही का? भूख मरत होही, पानी नहीं पिया दे बेचारा ला। तो जींस के कपड़ा पहिरा दे। एकर कपड़ा गंदा गे हे पूरा। रोटी ल धरे हे का? जावा ला, मतलब, बिदाई दे करा ना। देखा था, जाओ, जाओ, जाओ। तो संगवारी हो, आज के वीडियो में यहीं तक है, फिर मिलबो अगली वीडियो में। तो जय जोहार संगवारी हो।